जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हव न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म आज बारिश के आसार, रायपुर, दुर्ग, बिलासपुर म छाए रही बादल, गरज चमक के संग पड़ सकत हे बौछार। छत्तीसगढ़ म ए सप्ताह आही बीजेपी के दूसर लिस्ट, सांसद ला दे जा सकत हे टिकट। आज नौवां रोजगार मेला होही, 51,000 युवा ला ज्वाइनिंग लेटर दिही प्रधानमंत्री। अक्टूबर 2022 म हुए रहे शुरुआत, 10 महीना म 5 लाख लोगन ला नौकरी मिलिस। बंगाल के खाड़ी म 3 दिन बाद बनही लो प्रेशर, आईएमडी ह कहिन साइक्लोन के आशंका नइ, आज 15 राज्यन म बारिश के हे अनुमान। प्रधानमंत्री मोदी ह पूर्व प्रधानमंत्री मनमोहन सिंह ला जन्मदिन के दिन बधाई। अखिलेश यादव 27-28 सितंबर के मध्य प्रदेश के चुनावी दौरा म रही, रीवा म जनसभा ला करही संबोधित। तमिलनाडु म भारी बारिश के बाद रानीपेट अउ वेल्लोर म पहले ले पांचवीं क्लास तक छुट्टी घोषित करे गइस। विदेश मंत्री जयशंकर आज यूएन म सत्र ला करही संबोधित। केरल के कासरगोड म एक स्कूल बस अउ ऑटो रिक्शा के बीच हुइस भिड़ंत, हादसा म पांच लोगन के हुइस मौत। कावेरी जल विवाद ल लेके विभिन्न संगठन ह आज बेंगलुरु बंद के करिस आह्वान। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहव न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।